डिंगल रसावल में आपरो गणमान्य स्वागत करूं। आज आपरे सामे हाजिर करूं लोक देवता सिद्ध रावल मलीनाथ जी री एक ऊजळी बातड़ी। कह्यो है कि तेरे तुंगा भोंजिया माले सळखाणी। इण आधे दूवे रे मोय मारवाड़ रो सोनीलो और गरबीलो इतिहास समायोड़ो है। साहित्य रे अथाह समंदर में एड़ो सौतेलो दूवो कठे ही नी मिले। राम जाणे इण दूवे रा दो चरण कांई है। कई पोथियों फुरळी, नामी साहित्यकारों ने पूछ्यो, पण इण दूवा रो जोड़ नी ढूको तो नीज ढूको। मारवाड़ रे मांय ओ अध दूवो एक लोकोक्ति रे रूप में लोक जबान माथे घणो चावो ठावो है। ओ दूवो मेवा खेड़ अधिपति रावल मलीनाथ जी रे बड़द बखाण में गायोड़ो है। जद विक्रम संवत 1435 में पातशाह फिरोज तुगलक री टेम में गुजरात और मालवा सूबेदार निजामुद्दीन री अगुवाणी में मुसलमानां री 13 फौजां मेहवा माथे हमलो कीधो और रावल मलीनाथ जी 13 मुस्लिम दलों ने बुरी तरह हराय खेड़ मेहवा री भोम सूं खदेड़ दीधा। बासा, आज थाने मारवाड़ मुकुटमणि रणबंके राठौड़ रावल मलीनाथ जी जोधार री बात सुणाऊं, जिण साम धर्मी सपूत साम, दाम, दंड, भेद आद सद्गुणों रे बळ माथे मारवाड़ राजावां ने एकट राख राम राज री थापना कीधी। महापुरुष मलीनाथ जी रो जलम राव सलखा जी री महाराणी जीवणदे री कोख सूं 14वीं सदी रे एड़े गेड़े मानीजे है। मलीनाथ जी रे जलम री विगत माथे इतिहासकारां रा अलग-अलग मत है। मोहता नैणसी री ख्यात मुजब मलीनाथ जी रो जलम विक्रम संवत 1415 में, डॉक्टर हुकम सिंह जी भाटी मुजब विक्रम संवत 1374 में, ख्यातनाम इतिहासकार ठाकुर नाहर सिंह जी जसोल मुजब विक्रम संवत 1378 है। इतिहास शोध री चीज है, ओ आप गुणीजन छाण करो और जो ही सावळ ढूके ओ ही संवत आप मानो। बासा, नामी साहित्यकार शिक्षाविद डॉक्टर भंवर सिंह जी भाटी री पोथी राजस्थान रे लोक देवताओं का सांस्कृतिक इतिहास मुजब लोक जीवन में ओ बात चावी है के मलीनाथ जी रे जलम पछे आंवळ गाड़णे सारू जमीन में एक खड्डो खोद्यो तो वठे हड़हड़ाहट करती सोने री मोहरों रो एक चरू निकळ्यो। जलमते पाण धरती माता रे गर्भ सूं धन मिलणो सौभाग्य री सेनोणी होया करे। उण बगत इस्लामी आंधी सूं मिनख घणा दुखी हा। मिनखां री इज्जत, आबरू और सनातन संस्कृति खतरे में ही। मलीनाथ जी रो असली नाम मालदे जी हो, नाथ तो पछे बण्या जद पंथ री दीक्षा लीवी। मालदे जी बालपणे सूं ही राजपूती संस्कारों रा गुण सीख्या और सीख लीधी। 12 बरस री उम्र में मालदेव जी घुड़सवारी, शस्त्र संचालन, तीरंदाजी, मल्लजुद्ध, आखेट और जुद्ध कला में प्रवीण हो गया। इणी ज उम्र में रावल सलखा जी देवलोक हो गया, पण मालदेव जी हिम्मत नी हारी और आपरे काकोसा मेवा राव कोंदड़दे कने जाय राजकाज में वांरी सौंठी मदद करवा लाग्या। वीर बाळक मालदे री अकल होशियारी, बहादरी, सेवा भाव, समर्पण, रणनीति आद खासियतां देख और रावल कानड़दे घणा राजी हुआ। और मालदे जी आपरे काका जी कानड़देव री आशीष और रजामंदी सूं मेवा रियासत रो तीजो बंट अलग कर और सांगोपांग राज थाप्यो। बासा, लोक जीवन री एक जनसूत्री मुजब रावल मालदे जी जद बंगे सूं घोड़ा लेवण जावे, उण बगत उणां री मुलाकात लालजी परमार सूं हुई। लालजी असल में परमार राजा अलसी री बेटी लालर ही और पिताजी रे मोखांतर बेळा रे बगत कवल मुजब मर्दाणा बेस धर बंगे सूं घोड़ा लेवण जाय रही ही। इण विगत री पूरी बात आप डिंगल रसावल यूट्यूब चैनल माथे सुणी ज वेला। रावल मालदे जी घोड़ा खेड़े जावे और लालजी काठियावाड़ी कच्छियां रे दळ ने रोक राख्या। और छेवट घोड़ां रे बंटवारे पछे रावल मालदे जी ने असलियत रो पतो लागो के मर्दाना वेश में लालजी नी है, वो तो लुगाई लालर है। लालर शक्ति अवतार ही, दोनों रा चश्मा मिल्या। रावल मालदे जी शक्ति लालर रा दो रूप आपरी नजरों सूं देख्या, एक सिंह और दूजो नारी। बरण री बात चाली जद रावल मालदे जी शक्ति ने नमन करता थका बोल्या। बासा, आगले भव में परणीजण रा कवल कर लालजी और मालजी आपो आपरी दिश रवाना हो गया। इण बात माथे शक्ति लालहर आपरो खोळियो पलटायो और दूधवा ठाकुर बदराजी बाला परमार रे अठे रूपादे रे रूप में जमो पायो और ठीक 12 वर्ष पछे रावळ मल्लीनाथ जी और रूपादे जी रो ब्याव हुओ। डॉक्टर भवानी सिंह जी पातावत री पोथी आस्था रो उजास पृष्ठ संख्या 27 मुजब एकर दिलीप पातशाह दंड वसूल करवा एक किराड़ी ने दळ बळ साथे मारवाड़ भेज्यो। इण बात माथे राव कानड़दे और मारवाड़ रा सरदार जोश में आय किराड़ी ने मारवा ने तैयार होय गया। पण मल्लीनाथ जी आपरी चातरक बुद्धि और सूझबूझ सूं उण किराड़ी री खूब खातिरदारी कीवी और दळ बळ समेत राजी खुशी पाछो दिल्ली पहुंचा दीधो। इण भल मनसाई सूं मोदीज पातशाह मल्लीनाथ जी ने मेवा रावळ री पदवी रो टीको दे और कुरब बधार्यो। उण बगत मेवा माथे राव कानड़दे रा बेटा त्रिभुवनसी रावळ हा। बादशाह स्वाभिमानी, दूरदर्शी, नकदधारी सपूत मालदेव जी दिल्ली पातशाह री मदद सूं आपरे काका कानड़दे रे बेटा राव त्रिभुवन सिंह ने हराय विक्रम संवत 1397 में आखे मेवा खेड़ राज्य रा राजा बण गया। चारों कुंट रावळ मल्लीनाथ जी री ओण दुहाई फिराई और मारवाड़ रा ठावा ठावा ठाकुर रावळ मल्लीनाथ जी री रियासत में आय मिल गया। मेवा गादी विराज्या पछे रावळ मल्लीनाथ जी आपरी फौज रो विस्तार कीधो और आस पड़ोस में राजावां सूं सनातन रिश्ता कायम कर आपरी ताकत बधारी। रावळ मल्लीनाथ जी राजपूत राजावां ने एकट कर मुस्लिम आक्रमणकारियों ने कई बार खदेड़्या। मजबूत फौज रे बळ माथे रावळ मल्लीनाथ जी तुर्कां सूं सिवाणो जीत लीधो और अमरकोट ताईं सेना चढ़ाय और सौंठो धन भेळो कीधो। बादशाह रावळ मल्लीनाथ जी आपरे राज में गिनायत भाई बिरादरी रो फूटरो मोन राख्यो। राज में भागीदारी सलाहकारी तय कर दरियादिली सूं अपणायत राख सगळों राजपूतों रो दिल जीत्यो। सतवादी राजा हरिश्चंद्र री भांत रावळ मल्लीनाथ जी मारवाड़ रे मांय राम राज री थापना कर और रैयत रो हेत प्रेम केवटियो। सनातन संस्कृति और धर्म रा रुखाळा लोकप्रिय शूरवीर रावळ मल्लीनाथ जी रे राज रा बखाण करता कवि कहवे है, रावळ मालो राजवी राज करे धर्म रूप, 12 हरचंद रा बहे सागे सरग सरूप। रावळ मालो राजवी राज करे धर्म रूप, 12 हरचंद रा बहे सागे सरग सरूप। जे थोनक लीधो जलम माल जिसे महवेच, नर अवतारी निपजै खतरवट भड़ खिड़ेच। जे थोनक लीधो जन्म माल जिसे महवेच, नर अवतारी निपजै खतरवट भड़ खिड़ेच। खाग रे धणी, त्यागी और परोपकारी रावळ मल्लीनाथ जी आपरे राज रे भाइयों ने खूब पनपाया और गढ़पति बणाया। आपरे भाई बीरमदे रे बेटा चूंडा ने सालोड़ी मंडोर री जागीर सुपुर्द कीवी। इतिहासकार आसोपा रामकरण जी कृत मारवाड़ का मूल इतिहास पृष्ठ संख्या 84, जोधपुर मुजब रावळ मल्लीनाथ जी आपरे भतीज चूंडा ने मंडोर री गादी बिठाय अकी तकत री आशीष दीधी है के मल रा मडे और बीरम रा गढ़े, वचन सिद्ध तपस्वी रावळ मल्लीनाथ जी री बौण साची हुई। आज ही रावळ मल्लीनाथ जी रा वंशज मेवा मालाणी रे ठिकाणो मड़ों में रेवे और बीरम दे जी रा वंशज गढ़ों में राज करे। एक भाई वास्ते इत्यो त्याग करणो कोई सोरो कोनी और कोई नी कर सके। उदारवादी नीति निपुण, नेक दिल, भगत इंसान रावळ मल्लीनाथ जी भाई भाई और गिनायत रे बिचाळे विवाद कदे नी होवण दीधो। रावळ मल्लीनाथ जी शूरवीर, दानवीर, साहित्य प्रेमी, कला रा पारखी हा। ठाकुर नाहर सिंह जी जसोल कृत श्री मल्लीनाथ वंश प्रकाश मुजब रावळ मल्लीनाथ जी कविराज मेहाजी रोहड़िया और मोकळ जी बारठ ने सोमरा और बांगूटी गांव इनायत कीधा। इणी भांत बालजी बारठ ने गूंगा गांव और दूजों कवियों ने 12 गांव शोषण में दीधा। इण बगत जैन देवालयों रो भी खूब विकास होयो। बादशाह रावळ मल्लीनाथ जी रा दो ब्याह हुआ। पहली राणी चंद्रावळ देवड़ी जी और दूजी परमार राणी रूपादे जी। राणी रूपादे जी शक्ति अवतार हा। सामाजिक समरसता कायम कर राणी रूपादे जी जात, पांत, ऊंच नीच और भेदभाव रा भ्रम मेट्या। रूपादे जी रा सामर्थ गुरु हा भाटी उगम सिंह जी और गुरु भाई हो धारू मेघ। सत्संग करणी, कोमड़िया जिमावणा, ऊर्ध्वगामी साधना, भक्ति भाव, समर्पण, एकनिष्ठ तप, पतिव्रत धर्म आद शुद्ध गुणों री छाप रावळ मल्लीनाथ जी रे राजसी जिया जूण माथे पड़ी। और एक दिन जागरण री बेळा शक्ति अवतार राणी रूपादे जी रे देवी चमत्कारां सूं रावळ मालदे जी रे अणभेरा कपाट खुल गया। और भक्ति रे झीणे मार्ग री थाह लीधी। राणी रूपादे री थाळी में मंडोर बगीचे रो हळहळाट करतो बगीचो और फूल देख रावळ मालदे जी विनती कीवी के हे राणी, ए झीणो मार्ग मने बताओ। तो राणी रूपादे जी कांई बोल्या है। हरि हो भाई ऊंडा ऊंडा नीर असंग जळ भरिया हे। तिरड़ा रो पार नी पायो यो रावळ माल, ऊंडा ऊंडा नीर असंग जळ भरिया हे। तिरड़ा रो पार नी पायो यो रावळ माल, होए जावो संत सुधारो थारे काया। माल जी हो रा, म्हारे रे धणी रा झीणा रे मारगिया जे। रथ रे घोड़ला ने धीमा हाको यो रावळ माल, होए जावो संत सीधोड़े मारग हालो जे। बासा, भगवती सती राणी रूपादे जी री प्रेरणा सूं रावळ मल्लीनाथ जी योगीराज गुरु उगम सिंह जी सूं दीक्षा ले, घोर तप कर सिद्धियां पाई। राजकाज रे सागे रावळ मल्लीनाथ जी जीव कल्याण री जुगत में कोमड़िया पंथ अपणायो और शैव मत सूं दीक्षित होय और तपस्या कीधी। अठे सूं ही रावळ मालदे सूं रावळ मल्लीनाथ जी कहवाया। नामी इतिहासकार और रावळ मल्लीनाथ जी रे वंश रा वंशज ठाकुर नाहर सिंह जी जसोल मुजब रावळ मल्लीनाथ जी विक्रम संवत 1439 में चैत सुदी दूज शनिवार रे दिहाड़े इण सत पंथ में दीक्षित हुआ। ईश उपासना और सिद्धियों रे परियाण रावळ मल्लीनाथ जी चारूं मेर चमत्कारी सिद्ध संत रे रूप में चावा हो गया। कहवे है कि एक बार आखे देश में लगठो लगठी तीन चार काळ पड़ गया। दिल्ली बादशाह रो शाही खजानो खाली होवण लाग्यो। पातशाह चमत्कारी संत रावळ मल्लीनाथ जी रे तपोबल री बातां सुण राखी ही, सो वाने दिल्ली तेड़ाया और अकाळ री मार री विधोगत सुणाय और मेह बरसावण री विनती कीवी। अलमस्त संत महात्मा रावळ मल्लीनाथ जी बोल्या, मालो किसो हर री देह, हर बरसावे तो बरसे ज मेह। बरसात तो हरि रे हाथ है, ओ चावे तो घणो ही बरसे। और चमत्कारों रे पाण आखे देश में ऐसो मेह बूठो के धरती पाणी नी झेल सकी। संत योगेश्वर री शक्ति सूं धरती माथे लीला लहर हो गई। बासा, संत योगी साधक और सिद्ध मल्लीनाथ जी रे अंतस री सीधी मकड़ी तार त्रिलोकी नाथ सूं मिलावणी, राजपाट रो मोह छूट गयो और वैराग उत्पन्न हो गयो। उम्र रे आखिरी पड़ाव में रावल मल्लीनाथ जी आपरे पाटवी कंवर जगमाल जी ने राजपाट संभळाय साधु बण सत्संग और तपस्या में रम गया। इतिहासकार डॉक्टर हुकम सिंह जी भाटी मुजब, विक्रम संवत 1456 री चैत सुदी दूज रे दिहाड़े जालोर जिला रे डोडियाली रे डूंगरों में घोड़ा सवार होए महात्मा ईश्वरदास जी री भांति, महासिद्ध योगेश्वर रावल मलीनाथ जी आभा चूक रा अलोप होय गया और सतवंती राणी रूपादे जी सती हुआ। रावल मलीनाथ जी रा वंशज महेचा राठौड़ कहवाया। मारवाड़ रो आथमणो इलाको बाड़मेर मालाणी धरा रे नाम सूं जगचावो है। लोक देवता रे रूप में विख्यात महासिद्ध मलीनाथ जी रा मंदिर और थानक मारवाड़, मालाणी, जालोर, पाली, सिरोही, पोकरण, शेरगढ़, राजमथाई आद जगह माथे थप्योड़ा है। जसोल कने माला जाल स्थान घणो मन मोहणो और रमणीक है। रावल मलीनाथ जी रे नाम सूं तिलवाड़ा पशु मेलो आखे देश में चावो है। अठे हर बरस चैत्र बदी 11 सूं ले सुदी 11 ताई 15 दिनां रो सांवठो पशु मेलो भरीजे, जिणमें हजारों लाखों लोग आपरे पशुओं रो लेण देण करे। वीर जोधार, कूटनीतिक, दूरदर्शी, भविष्यवेत्ता, संगठक, गौ भगत, दीन दयालु, गरीबों रा बारू, कुशल नेतृत्वकर्ता, भाईपे रा चाऊ, साम धर्मी, वचन सिद्ध तपस्वी, भीषम चरितवान और 36 कौमां रा हेताळू युग पुरुष योगी करणी पुरुष रावल मलीनाथ जी सशरीर ब्रह्मलीन होय आज जनमानस रे हृदय में लोक देवता रे रूप में पूजीजे। रावल मलीनाथ जी री करणी आज रे जुग में घणी महताऊ है। एड़े महापुरुषों री जीवन गाथावां स्कूली पाठ्यक्रम रे मांय शामिल करणी चाहिए। जय श्री मलीनाथ जी री।